जा तारू छोड़ के तो जा कोनो बात नहीं के कि जा तारू छोड़ के तो जा कोनो बात नहीं के तू चल जेबू तो थोड़ी न मर जाए तोरा छोटकी बहन के पटा लेमू तोरो से कम नहीं के कि जबले कुमार बारू हमरा ऐसा लड़का से मैनेज कर कि जबले कुमार बारू कि हमरा ऐसा लड़का से मैनेज कर एक करे जा रोज रोज मिले आवा तारू लिपस्टिक के कलरवा तो चेंज कर तो प्यार के लिए हमके जियल सिखा गेल अपने तो प्यार के लिए हमके जियल सिखा गेल तू तो चल गेली हमके पियल सिखा गेल पीने का शौक नहीं जे कबो कसम खेले तोरा के छोड़ के कबो ना जाए जे कबो कसम खेले तोरा के छोड़ के कबो ना जाए जे कहता तोरा जिंदगी में दोबारा ना आए बहुत जाइली बहुत गईली है बबुआ के ना खुश कैली बहुत